वृद्ध्यस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नश्चार्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ओम शान्ति शान्ति शान्तिः। महागणाधिपतये नमः। यथाशक्तिः नारिकेल अमृतनैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्ये मध्ये पानयं समर्पयामि। अस्तो प्रक्षालयामि पाद प्रक्षालयामि आजमनीयं समर्पयामः। ताम्बूलार्धक्षतां समर्पयामि। भोगे परे च कर्पूरे नागमल्लीधरे ऋतं मुक्ताचोलसमायुक्तं ताम्बूलं प्रदर्श्यताम्। हिरण्यपात्रं मदापूर्णं ददाति प्रियसानिधि एकदा ब्रह्मणः बहरति एकदैव यजमानः यस्तेजो ददाति। कर्पूरमहामङ्गलनिरान् दर्शयामि नमस्करोमि। बोल गजानन भगवान की जय। बोल गजानन भगवान की जय। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। श्री महागणाधिपतये नमः। पादारविन्दयोः वेदोक्त दिव्य सुवर्ण मंत्रपुष्पं समर्पयामि। आत्मप्रदक्षिणपराधपूर्वक नमस्कारां समर्पयामि। यशदमृत्याजनामोक्यतमः क्रियादिशो नोन सम्पूर्णतां यादिशुद्ध्यो वन्दे तमुच्युतं। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं श्रद्धाहीनं यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदास्तु ते। अनया ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजा च भगवान् सर्वात्मकः एवत्वलं श्री महागणपतिदेवतार्पणमस्तु। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु समस्तमङ्गलानि भवन्तु। ओम शान्ति शान्ति शान्तिः। गणपतिगं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतमेस्यतहादनं श्री महागणाधिपतिं लोकपालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। लक्ष्मीमावाहयामि स्थापयामि पूजयामि। स्मरामि स्मरामि प्रयच्छ प्रयच्छ अलवेल मंगा पद्माव समिति वेंकटेश्वर स्वामी देवताये नमो नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। प्रणो देवी सरस्वती वाजे बिरवाजनेवती सरस्वत्यै नमो नमः। महाधरतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। दक्षिणामूर्तये नमो नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। औपचारिक स्नानं समर्पयामि। सकलदेवताये नमो नमः। औपचारिक स्नानं समर्पयामि। कलशेष महाविष्णुमावाहयामि। इदं विष्णुचक्रमे धृतादेवतं समोढमस्य पाकं सुरे विष्णुमावाहयामि स्थापयामि पूजयामि। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीमावाहयामि स्थापयामि पूजयामि। अध्येवता प्रत्ययदेवता सहिता सकलदेवतमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। आवाहयामि आसनं परिकल्पयामि। सुवर्णनवरत्नाकजसिंहासनं समर्पयामि। पादयोः पाड्यं हस्तयोर्घ्यं नारायणाय नमः। माधवाय नमः। गोविन्दाय नमः। विष्णवे नमः। मधुसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। संकर्षणाय नमः। वासुदेवाय नमः। प्रद्युम्नाय नमः। अनिरुद्धाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। दोक्षदाय नमः। नारसिंहाय नमः। अच्युताय नमः। जनार्दनाय नमः। उपेन्द्राय नमः। हरये नमः। श्रीकृष्णाय नमः। श्रीवेङ्कटेशो वासुदेव प्रद्युम्नामित विक्रमः संकर्षणादरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभ वेङ्कटाचलवासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः
श्रीधर पुण्डरीकाक्षो सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनरसिंहो महासिंहसूत्राकार पुरातनः रमानाथो महीभर्ता भूधर पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मादीनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृद्भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भोवन्तैकमोजगः भूतावासो गिरावास श्रीनिवास श्रियपतिः अच्युतानंद गोविंदो विष्णोर्वेङ्कटनायकः सर्वदैवैकशरणं सर्वदैवैकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणिः इति कीर्तितं यस्य विष्णोर्वदिते सुतः त्रिकाले पटे नित्यं पापं तस्य न विद्यते राजद्वारे पटे अद्घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् यद्यदिष्टतमं लोके तत्तत् प्राप्नोत् संशयः ऐश्वर्यं राजसनवानं भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णोर्लोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यपदनॄणां सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्दं त्यक्त्वा वैकुण्ठमुत्तमं स्वामी पुष्करणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः वेङ्कटाद्रिसमंस्थानं ब्रह्माण्डे नास्ति किञ्चन वेङ्कटेशसमो देवो न भूरो न भविष्यति एतेन सत्यवाक्येन सर्वार्थान् साधयाम्यहम् इति श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारसंवादे वेङ्कटगिरिमहात्म्ये श्रीलक्ष्मी वेङ्कटेशाय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतनामावलिपूजां समर्पयामि हरिणीं सुवर्णरतदश्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आवह जातवेद लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामः संवरुजानः अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी वक्वये श्रीर्मा देवी जुजदा तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां त्वामिह वक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यतता ज्वलन्तीं श्रियल्लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य बलानि तपसानदन्तमायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मी उपहितो मां देवतगः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि रास्मेऽस्मिन् कीर्त्यमद्यं ददातु मे क्षिप्तिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अबोधिमजमद्यं च सर्वाण्यन्नुत मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणी ईश्वरे गुं सर्वभूतानां त्वामिहो वक्वये श्रियं गोदिं वाचः सत्यमशीमहि वशोनागं रूपमन्यः समयि श्रीशयदां यदः कर्दमेन प्रजाभूतामहि सम्भवकर्दमा प्रियं भाजय मे कुले मातरं पद्ममालिनी आपर्षन्तु जिग्धानि जिक्लेदव समे गृहे निजदेवी मातरं प्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गळां पद्ममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां आवह जातवेद लक्ष्मीमनपगामिनीं हिरण्यं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावोदाश्वानि विन्ध्येयं पुरुषानः यस्य चिप्रगतो भूत्वा जुहुजा दाज्यमन्वहं पञ्चदशसञ्जात्रिकामः सततं जपेद अश्वधायी दगोदायि धनधायि महाधने धनं मे जुजदां देवी सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यं मस्तिष्वाधिकवेरदं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मा क्रोधनजमात्सर्यन्न लभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपे सदा वर्षन्तु भावरि दिवो अभ्रस्य विद्युताः रोहन्तु सर्वबीजनवब्रह्मदिशो जैः पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मधलायताक्षी विष्णुप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादपत्वं महिष
सन्निधस्वा या सा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मभद्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिदा शुभ्रभस्तोत्तरीया लक्ष्मीर्वेङ्गजेन्द्रैर्मणगणयुतैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं तावत्महस्ता मम सुहे सर्वमाङ्गल्ययुक्ता शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशौ पाशमभीतिमुद्रां करेर्वहन्तीं कमलासनस्ताम् बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहम्बां जगदीश्वरेन्दा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायण नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् भवे भवेनाद भवे भवस्वमान् बहोद्भवाय नमः ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु तदा शिवो